टेंशन में पियहियो दिन राते दारू, टेंशन में पियहियो दिन राते दारू। दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू, दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू। गे मैया खाना नहीं बनाबै नहीं लगाबो हौ झाड़ू, खाना नहीं बनाबै नहीं लगाबो हौ झाड़ू। दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू, दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू। सानवी रिकॉर्डिंग स्टूडियो महानवा। काम नहीं करे काम बैठल रहे, तीन टाइम खैला खोजे हमारे हाय मौगी के चक्कर में नहीं पड़ब, ओकरा छोड़ी के दोसर बियाह करब, ओकरा छोड़ी दोसर बियाह करब। हमारा से निमन ही कई हमर देख सारू, हमारा से निमन ही कई हमर देख सारू। दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू, दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू। टेंशन में पियहियो दिन राते दारू, दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू, दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू। सानवी रिकॉर्डिंग स्टूडियो महानवा। कुर्सी पर बैठले बैठले कर फरमाइश, भोरे भोरे खाइला खोज काजू किशमिशी। छो महीना जदि उ घरवा में रहतो, जगहो जमीन सभे बेचेले पड़तो, जगहो जमीन बेचेले पड़तो। राइटर शंकर बचन बिहारी खोजौ हौ जोगारू, राइटर शंकर प्रथम मित्तल खोजौ हौ जोगारू। दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू, दोसर हमें लैबो गे मैयो में हरारू। टेंशन में पियहियो दिन राते दारू, दोसर हमें